जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आप मन बने बने हो, हमन बने बने हन। तो धनु ठाकुर सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत हे। तो हमन जात हन आज खल्लारी मेला घूमे बर, पूरा फैमिली के साथ, मोर मायके वाला फैमिली के साथ। तो चलो संगवारी हो, अभी अंधेला में थोड़ा से करे हूँ, तो वहाँ जाके मिलबो मेला में। तो आप मन ब्लॉग में बने रहो। कौन कौन जात हस? तहूँ जात हस रे जिया? नहीं जात हूँ। नहीं जात हस? चल तो पैसा मांग के लान के रे। बर्थडे है। ओए? बर्थडे है। हाँ? बर्थडे है ना जी, बर्थडे है। बर्थडे नहीं होगी? वो देखो, देखे जी, अब बर्थडे है कथे रे। कहाँ जात हस रे जिया? खल्लारी मेला करा। हमन जावत हन मेला, थक लाग गे। देखो संगवारी हो, मैं सीढ़िया चढ़त हूँ अभी, बहुत थकावट हे, फिर भी चढ़े के पूरा कोशिश करत हूँ माता के नाम से। देखो, देखो संगवारी हो, हमन चढ़ नहीं पात हन, मैं वीडियो ओकरे बर बना पात हूँ। पहली बार अतका राउंडिंग चलत हे मोर, कर पाहूँ कि नहीं, तो कोशिश पूरा करत हूँ चढ़े के। पूरा कोशिश करत हूँ चढ़े के, काबर कि देखो संगवारी हो, मैं थक गे हूँ, भाभी भी थक गे हे। सुता सुता जाबो, ये दे लइका मन सब दौड़त हे, लेकिन हमन बैठ के जाबो। देखो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो, काबर कि ज्यादा, सबसे ज्यादा मोला लगत हे। ओकर सेती मैं ठीक से वीडियो नहीं बना पात हूँ। संगवारी हो, थक लागे के बावजूद हमन बैठत बैठत चढ़त हन। देखो, माता रानी के दरबार में हमन ह 826 सीढ़ी चढ़ चुके हन, थोड़ा दूर और हे। ये देखो, सुरता सुरता के चढ़त हन। देखो संगवारी हो, दरवाजा बंद हो चुके हे, बहुत रात हो गए हे, 10 बज गए हे, तो अंदर से ऐसे ही दिखात हूँ। देखो सब बाहर बाहर में नारियल बांध के जावत हे। देखो, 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 लक्ष्मी, हाय। देखो संगवारी हो, अब हमन वापसी हो गए हन, काबर कि भगवान के दर्शन नहीं हो पाइसे। हमन रात के 10 बजे हन, जो ग्रहण हे, तेकर कारण गेट ल नहीं खुले हे, बंद हे, तो हमन वहीं से पूजा करके बाहर से आ गए हन। अपन आ हन तो श्रद्धा से करे हन। तो चलो, अउ कोई मंदिर खुले होही तो करबो दर्शन। ब्लॉग में बने रहो। देखो, गणपति भगवान ह खुल्ला हे, तो उही मंदिर में हमन दर्शन करे बर आए हन। माता खल्लारी के दर्शन नहीं हो पाइसे। तो देखो संगवारी हो, ये दे, देखो, ये बाहर से मैं दिखात हूँ, ये मंदिर के नजारा हरे। ये दे देखो, कतका सुंदर दिखत हे माता रानी के दरबार हा। ये दे, चलो संगवारी हो, ये देखो बाजार, का का लेत हो रे? ये दे, पूरा मेला लगे हे। ये दे, लइका मन पसंद करत हे सब चीज ला। ये दे। हाँ। संगवारी हो, माता ल प्रसाद लानत हे। देखो, ये दे ऊपर तो नहीं दिखी पाए, तो नीचे ला दिखावत हन, एकर नाम से स्थापना हे। कितना सुंदर सुंदर गुलदस्ता, प्यारा प्यारा गुलदस्ता, देखो। बहुत कान हा तो चले गए। और देखो, ट्रेन जो ये दे झूला झूले ला रही, लेकिन अभी स्टार्ट नहीं होए संगवारी हो। देखो, ये दे ऊपर झूला, ये दे, ये दे, और सब लोग, ये देखो, मीना बाजार लग चुके हैं। देखो, ये दे वाटर पार्क में जात हे, जेमा मोर बेटा मन ह चलात हे, ये मोर बेटी भी चलात हे। देखो, ये देखो कैसे चलात हे मोर बेटा ह। बढ़िया लागत हे। हाँ। ये देखो, ये दे चलावत हे मोर बेटी अउ बेटा ह। देखो, बढ़िया रानी, ये दे। देखो, ये दे मन सब नाश्ता करत हे, सब डोसा ले हे। ये दे मोर दोनों बिटिया समोसा, अउ वो ह ठंडा। चंचल, ठीक ना? ये देखो संगवारी हो, सब ये दे खात पियत हे नाश्ता पानी। अउ हमन ह नहीं पियन, पीना। ये हरे ठंडा, मोर पति देव ठंडा पियत हे, ये दे। देखो, हमन नाश्ता नहीं करत हन, ठंडा पियत हन दोनों जन। पीबो अभी स्प्राइट, ये मन सब नाश्ता करही। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहा। ये तो इतना रात के दुकान खुले हे यहाँ।